जी हाँ संगवारी हो, छत्तीसगढ़ के महासमुंद जिला, छत्तीसगढ़ के महासमुंद जिला के खल्लारी विधानसभा से बहुत बड़े अपडेट। 6000, नहीं, नहीं, 600 वोट हुए रिजेक्ट। अरे मैं नमस्कार, जय जोहार संगवारी हो। सबले पहली आप जम्मो झिन के स्वागत हे हमर टीवी चैनल एसके वीडियो में। संगवारी हो, आप सब जानत हो। अरे मैं का कहत हूँ, 1 मिनट रुक, पहली नियम धियम ला बतावन दे, ओकर बाद फिर तोर गणना ला शुरू करबे। ले चल जल्दी बता चल। अरे मैं का कहत हूँ, जतेक भी एकरा एलईडी देखे बर आए हो, सबो झन बर नियम अउ शर्तें हे भाई, जेला माने लागही। काय काय नियम हबे तेला बता जल्दी, अउ चालू करवा न गा गिनती ला। अई, बने फोर के बता दे नियम ला, बाद में नी बताइन कहिके झिन कही। ले जल्दी बता ना जी, काय काय नियम हे तेन ला, इहाँ धकधकी बढ़े हे ते हा। अरे मैं का कहत हूँ, तुमन सब झन जानत हव, ये एलईडी ला किराए में लाने हन, त जोन पार्टी जीते, जोन पार्टी हारे, एलईडी टीवी ला नी फोरना हे भाई। हाँ, अउ दूसरा नियम काय, तहू ला जल्दी बता न गा। अरे मैं का कहत हूँ, दूसरा कुछ नियम नहीं है, सबो झिन बर चाय नाश्ता के व्यवस्था है, कोनो ला अपन घर नहीं जाना है, सबो ला इही करा बैठ के पूरा गणना ला देखना है। ले ठीक है, चल चालू करवा चल। अरे मैं का कहत हूँ, एक बात अउ है, जेकर पार्टी हारत रही ओला भागना नहीं है, पूरा आखिरी तक देखना है। अरे ठीक है ना यार, पहले चालू तो करवा। अरे मैं का कहत हूँ, टीवी वाला सुत गे का जी, बोल ना। अरे तिही तो लफर लफर करत रहे, त मैं सोचे कनिक सुत जथों करके। अरे मैं का कहत हूँ, बड़ा है सुते वाला, चल शुरू कर चल। त नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झिन के स्वागत है हमर टीवी चैनल एसके वीडियो में। अरे मैं का कहत हूँ, के बार वही तुहिच ला बोलबे, गणना ला शुरू करवा ना जी। ले आ, ले आ, तिही बोलबे आ। अरे मैं उसने थोड़ी कहत हूँ, ले बोल चल। बोलन दे ना, ते काबर बीच में बोलत हस जी? ए बुआ, ते काबर माझा में कोचोर कोचोर करत हस रे? कहन दे ना। ले, बने लागिस, चार झन के सुने ता। अरे मैं का कहत हूँ, ले बोल चल। त नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप जम्मो झिन के स्वागत है हमर टीवी चैनल एसके वीडियो में। अउ कोनो ल कुछ बोलना है त बोल डारो, बाद में ना मिहिच बोलहूँ। अरे नहीं बोलना है ना यार, जल्दी गणना शुरू करवा, तहूँ तमाशा करत हस। सब झन चुपचाप रहाव भाई, कोई ला कुछ नहीं बोलना है। अरे मैं का कहत हूँ, बोल ना रे कोंदा, तोला कोन चुप रहे बर किहिस हे? अरे, मैं महूँ ल चुप रहे बर कहत रहे हूँ। अरे तैं ह चुप रहबे तब फिर अतका एलईडी ला काबर किराया करके लाने हन, तोला बोलही कहिके त लाने हन, चल बोल चल। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप सब्बो झिन के स्वागत है हमर टीवी चैनल एसके वीडियो में। ले, ये दे अब तो लइका मन के घलो याद हो गे, उहिच उहिच ला कहत हस ता। आगू कुछ बोल ना। त संगवारी हो, जैसे कि आप सब जानत हो, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश अउ तेलंगाना में वोट की गिनती चालू हो चुके हे। त वोट की गिनती बताए से पहली जेन जीतही तेकर खुशी बर अउ जेन हारही तेकर गम बर पेश हे एक बहुत प्यारा सा गीत। अरे मैं का कहत हूँ, तोला गीत सुनाए बर थोड़ी बलाए हन, कतेक कतेक वोट पाइस तेला बता ना जी। तैं ह चुपचाप रह ना निपोर, अब्बड़ बड़बड़ बड़बड़ करथस। कुछ जानकारी हे तभे त बताहूँ, हैं? कुछ नहीं बताही तेला मैं काय बताहूँ? अरे मैं का कहत हूँ, तैं मोला निपोर इपोर मत कह, एक आध थपरा दूँ नहीं, बोले ल भुला जबे। अरे ला पहली चुप करावे यार, ये बोलही फिर मैं नहीं बोलूँ। ले ना बोलन दे ओला गा, तैं हर चुपचाप रह, गाही त गान दे, नाचही त नाचन दे, हैं? अउ कैसे करबे? अरे मैं का कहत हूँ, ले चल ठीक है बता चल। त संगवारी हो, ऐसे ही सनसनीखेज खबर के लिए जुड़े रहो सबसे पहली, सबसे तेज अउ सबसे आगे हमर टीवी चैनल एसके वीडियो में। जी हाँ संगवारी हो, छत्तीसगढ़ से बहुत बड़े खबर निकल के आत हे, बहुत बड़े खबर, बिग अपडेट, बहुत बड़े खबर निकल के आत हे छत्तीसगढ़ से। जी हाँ संगवारी हो, बने रहो हमर टीवी के साथ। अरे अब का अपडेट हे तेला बता ना, बिग अपडेट, बिग अपडेट, काय अपडेट हे बता जल्दी। जी हाँ संगवारी हो, आप मन ला बता देवन, छत्तीसगढ़ के महासमुंद जिला से बहुत बड़े खबर निकल के आवत हे। महासमुंद जिला, जहां वोट की गिनती चालू हो चुके हे, अउ महासमुंद के खल्लारी विधानसभा से बहुत बड़े अपडेट। जी हाँ संगवारी हो, खल्लारी विधानसभा में 6000। अरे देखे ना, मैं तो कहत रहेंव, मोला तो पता रहिसे भैया, 6000 वोट से आगे रही करके। अरे महूँ जानत रहेंव गा, उहीच हर अगुवाही करके। ए बुआ, तुमन किसे गोठियाथो? मैं भी जानत रहेंव ओला जीतही कहिके, ओकरे बर तो खाली उहीच ला वोट दे हों। अरे मैं का कहत हँव, मैं तो पहिली ले जानत रहेंव गा, उहीच ला जीतही करके। हैं? कोन जीत गे? अरे मैं का कहत हँव, तैं तो कहेस ना, 6000 वोट से आगे हे कहिके। अरे खसमाड़ू, पहिली बात ला तो पूरा सुन, 6000 वोट से आगे नइ कहे हों, 6000 वोट रिजेक्ट होए हे। अरे मैं का कहत हंव, अतका वोट कैसे रिजेक्ट होगे? कैसे होगे तेला मैं कैसे जानंव? अउ पी खा के वोट देव ना। अभी तो शुरू होय हे काका, मुंह ल बंद कर ना, माछी अच्छी घुसर जाही। अरे मैं का कहत हंव, काय अपडेट हरे तेला बने बता। जी हाँ संगवारी हो, छत्तीसगढ़ के महासमुंद जिला, छत्तीसगढ़ के महासमुंद जिला के खल्लारी विधानसभा से बहुत बड़े अपडेट। 6000, नहीं, नहीं, 600 वोट हुए रिजेक्ट। अरे मैं का कहत हंव, बने देख के बता नहीं सकस? एक बार 6000 कथस, एक बार 600 कथस, हैं? यहाँ हाथ ठल करबे का? कोन हर आगे चलत हे, कोन हर पाछू चलत हे, तेन ला बता न गा। अभी ल बता दूं, तहन दिन भर कोन बैठी टीवी करा? ले रे भाई, अपनेच मन के बता। अइसने का ना? त संगवारी हो, आप मन ल बता देवन, छत्तीसगढ़ में वोटों की गिनती चालू हो चुके हे। छत्तीसगढ़ के 90 विधानसभा, आप मन देख सकत हो, 90 विधानसभा में वोटों की गिनती चालू हो गए हे। वइसने ही मध्य प्रदेश में घलो वोट की गिनती चालू हो गए हे। तेलंगाना, जी हाँ, जहाँ 190 विधानसभा सीट हे, 190 विधानसभा सीट में घलो गिनती चालू हो चुके हे। अभी तक कोई बड़े अपडेट आए नहीं हे। जब तक कोई बड़े अपडेट नहीं आवत हे, तब तक सुनव एक प्यारा सा गीत। अरे मैं का कहत हंव, ते समाचार बोलइया हरस कि गीत सुनइया हरस जी? फरमाइशी कार्यक्रम चालू करे हस का? ले ना यार, सुनान दे, बोर भी तो लागत हे। ले सुना जी सुना, ओ गदर के गाना ला सुना। अई, एकरा मटमटात हस, अउ मखना रखे रहे, तेला कहाँ रखे हस रे? हई, मिलत नहीं हे। काला कहे दाई? काला कहे दाई कथस? भैरा के तर के मखना लवे, मखना, सब्जी बनाहूं कहिके रखे रहे हंव, कहाँ करे हस? ओला बाबू मंगाइस हे। अई, कहाँ करे हस जी मखना ला? हई, सब्जी काला बनाहूं? अरे कहाँ गेस डिस्टर्ब करे बा? हई, वह एलईडी ला राखे बर कहीं नहीं रहिसे, त यहाँ दे लान के राखे हन। जा आलू आलू बना ले जा। ये तुमन ला अउ कुछ टीवी राखे बर नहीं मिलिस होही? ले ना, अभी आलू मालू बना लेबे, जा वो, ओला रहन दे अभी। अई, कहीं नहीं बनाओ जा, भूख लागी नहीं तब पता चलही। अरे अब तैं ह कैसे उल्टा पड़थस जी? काला उल्टा पड़े हंव? अरे तेलंगाना ला कैसे 190 कथस, वहाँ तो 119 हे। अरे तुंहर मन के कचर कचर के सेती तो बोले ल घलो भुला जात हंव यार, मोला बोलन दे ना चुपचाप। अरे मैं का कहत हंव, ले चल बोल चल। त संगवारी हो, जैसे कि आप सब जानत हो, आज हरे 3 दिसंबर, बहुत बड़े दिन हरे आज, काबर कि आज वोट की गिनती चालू हो चुके हे। छत्तीसगढ़ 90 विधानसभा सीट, जेमा एग्जिट पोल बताथे बीजेपी ला मिलही 30 से 40 सीट, कांग्रेस ला मिलत हे 46 से 56 सीट, अउ अन्य ला मिलत हे 3 से 5। तो का एग्जिट पोल सही होही, एला जाने बर बने रहव हमर साथ में, अउ देखत रहव हमर चैनल एसके वीडियो। त संगवारी हो, मिलथन एक छोटे से अंतराल के बाद। कोन जीतिस भैया? अरे अभी कोनो जीते नहीं हे। अरे का बकवास यार, एकर ले तो हमन खेलथन ते बने, उद्दे जीत हार हो जथे। त ये हा कोनो खेल थोरे हरे बेटा, उद्दे जीत अउ हार हो जही, हैं? खेलेच तो हरे बाबा, यहू हा। कैसे खेल हरे कथस रे? त संगवारी हो, एक बार फिर स्वागत हे हमर टीवी चैनल एसके वीडियो में। अउ संगवारी हो, आप सब ला पता हे, 90 विधानसभा सीट में छत्तीसगढ़ में वोटों की गिनती चालू हो चुके हे। काकर बनही सरकार, काकर होही हार, ये सब ला हमन सबले पहिली बताबो आप ला। तो हमर चैनल के साथ बने रहो। आपका दिन शुभ हो। जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय भारत।